अगर आप चाहते हैं दिल म्यूजिक मोतिहारी का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। डीजे आयुष रक्सौल। याद ओकरा के हमरो वतनी अपना तकिए के लोरावा से धोवतनी के याद ओकरा के हमरो वतनी अपना तकिए के लोरावा से धोवतनी। हम तो शुरू से रहिले टाउन में है, बाकी मिले कैसे जाइयो से गाँव में। उतरवा धोई पिपरा के छाव में है, बाकी मिले कैसे जाइयो से गाँव में। मिले कैसे जाइयो से, मिले कैसे जाइयो से। डीजे आयुष रक्सौल। मिले कैसे जाइयो से गाँव में। पहिला नजर में हमरा ओह से प्यार हो गइल। हमरा के देखिए के उतर सपनवे में खो गइल। पहिला नजर में हमरा ओह से प्यार हो गइल। हमरा के देखिए के उतर सपनवे में खो गइल। हमरा याद उ आवतारी उतना रे, जितना वाद न आवत ओकरा उतना रे। उतरवत हुई चुलिए के ताव में है, बाकी मिले कैसे जाइयो से गाँव में। उतरवत हुई पिपरा के छाव में है, बाकी मिले कैसे जाइयो से गाँव में। मिले कैसे जाइयो से, मिले कैसे जाइयो से। डीजे आयुष रक्सौल। मिले कैसे जाइयो से गाँव में। लेखक खून दाना गावे जक्सानवा, साथ में हमन के बारे इहवा अरनवा। लेखक खून दाना गावे जक्सानवा, साथ में हमन के इहवा बारे उतरो के कैले होई बुरा हालत रे, अब हमरा से न जाई सहल रे। उतरो धोई नदिया के नाव में है, हम तो मिले जाई ताइयो से गाँव में। उतरवा धोई पिपरा के छाव में है, हम तो मिले जाई तारियों से गाँव में। चाइल्ड रिकॉर्डिंग स्टूडियो मोटर चौक छावड़ा दाना।